नाइटिंगेल एंड रोज बुलबुल पक्षी एवं तार प्रेम कहानी तो शीर्षक हूँ नाइटिंगेल एंड रोज ता भितर कॉलेज पढ़ुवा युव छात्रटीए भल पाई बसी प्रोफेसर झील को भल पाइबा परे युव छात्र दरकार है एक नाली गोलाप टीए और नाली गोलाप टीए दरकार है परे से कहूची एंटायर इन माय गार्डन ये बगीचा जाक मु बुली आसिली हेले मु गोलाप पाइली आ जदि मु ताको नाली गोलाप न देबी ताहले मु ता सहित नाची पारिबिनी आ जदि मु ता सहित न नाचिबी ताहले से आउ कहा सहित नाचिबो आ सेदिन से शाल गछर डाल रे बसथिबा बुलबुल पक्षीटे ये युव छात्र अठ आ आखिर करुणता को भल भाव देखिथिला आ देखिला परे कहिथिला हियर इज ए ट्रू लवर ए देख रे देख ए देख ये प्रेमिक को देख ता प्रेम को देख सतरे प्रेम कोन एते कष्ट सतरे कोन गोटे नाली गुला पाइबा पई ता जीवन टे कोन एते दयनीय हेई पड़िबो आ मन भितरे आशा असुमारी नहीं उड़ी उड़ी चलीथिला से बुलबुल पक्षीटे नाली गुलाब पाइबा पई हाउ नाली गोलाप पाई पाई उड़ी थिबा बुलबुल पक्षीटीए जाई पहुंची थिला एक गोलापर गछ पाखरे आ गोलापर गछ को कहिथिला ओ रोज ट्री गिव मी ए रेड रोज इफ यू गिव मी ए रेड रोज देन आई विल सिंग माय स्वीटेस्ट सॉन्ग जदि तुम मते नाली गोलाप दबो ना ताले मो जीवनर सबुठारो मिठा गीत मु तते सुनाइबी एंड सब किछि को सुनी साला परे गछटीए मुंड हलई कहिला हां I understand your pain. मु तर जंत्रणा को बुझे पारुची तो दुख को मु बुझे पारुची but what can I help you तते मु कोन साहाय्य करि परिबी my roses are white मो डाल रे फुटुथबा गुलाब गुडी को सब थोड़ा तू जानुथबा गुलाब के मो पाखरे नाही आ जानिचु नाइटिंगेल आ जानिचु केते थोड़ा जानिचु जेमितिका in the mountain covered by the snow पर्वत ऊपरे बरफ ढांकी हला परे जेमितिका धोला हेई जाय पर्वतर रंगटिए आ ठीक समिति जेमितिका समुद्रर गहर भितर उठुथबा फेण गुडी को जेमितिका धोला हेई जाय ठीक से आ मन दुख करि सला परे नाइटिंगेल कहितला ताहाले कोन मु नाली गोला पाई परिबिनी हाउ बुलबुल पक्षीर एमितिका कथा को सुनी सारिला परे गोलाप गछ कहितिला यस अछि मो भाईटी अछि तू जहा पाई कांदुचो तू जहा पाई चाहुचो सेई पड़िया रे मो भाईटी अछि रे ता डाल रे फुटुथबा गोलाप गुडी को भारी नाली रे ता पाखो को जा तू चाहुथबा जिनिसटी हुए तो से तते देई परिबो एति कि सुनी सारिला परे बुलबुल पक्षीटे उडे उडे चलीथिला आ पहुंची जाईथिले से नाली गोलाप गछर डाल पाखरे पहुंची गला परे ताकू मध्ये से अनुरोध करी कहिथिला ओ रोज ट्री गिव मी ए रेड रोज इफ यू गिव मी ए रेड रोज then I will sing my sweetest song जदि तू मते नाली गोलाप दबो ना ताहले मो जीवनर सबुठारो मिठा गीत मु तते सुनाइबी आफ्टर लिसनिंग द स्टोरी समस्त कहानी को सुनी सरला पर गोलाप गछटे कहितला यस माय रोजेस आर रेड मो डाल रे फुटुथबा गोलाप कुडी को नाली केते नाली जानिचु एज द फीट ऑफ द डॉग कपतर पादर रंग जेमिति कानाली मो डाल रे फुटुथबा गोलाप कुडी को ठीक समिति कानाली at the cabin of the ocean समुद्र रो गहर भीतर रक्त प्रवाह जेति के नाली मो डाल रे फुटुथबा गोलाप कुडी को ठीक से निकला but खाली किंतु that storm has broken my branches ये ओदिनिया झड़टा आसी मो डालटी को भांगी देछि and the winter has chilled my hands ये ओदिनिया शीतटा आसी मो सिरा प्रसिरा को ठंडा करि देछि and the dews just destroy my words आ वे डाल रे फुटुथबा कढ गुडी को ये कोहुडी गुडी को पछई सडे नष्ट करि देछि रे I don't have red roses in entire this year ये वर्ष बीते जाइछे हल्ला मो पाखरे गोलाप नाही and the nightingale told आ बुलबुल पक्षी सुनिला परे सतरे कोन मो पाखरे मिलिबोनी मु पाइबेनी there is no way कोन रास्ता नाही आ सुनि सरला परे ससरे कहिचे गोलाप गछटिया कहिचे yes there is the way अछि अरे अछि but I don't dare to tell you मो छाती रे सती के साहस नाही से रास्ता बाबद रे तते कहिबी अरे कह
कहूनु डोंट फियर आई एम नॉट फियर अरे मु डरुनी रे कही के तो देख द रोस्ट्री टोल्ड देयर इज द मून इन द स्काई ऑफ द नाइट रातिर आकाश रे जह्न टिके थिबो रातिर आकाश रे जह्न टिके थिबो एंड यू सेट योर ब्रेस्ट अगेंस्ट माय थ्रोन तो छाती को मोर शक्त मुनिया धारुआ कंटारे तू लगेई दो आ तो देहर रक्त मो सिरा प्रसिरा को गले ठंडा हेथिबा सिरा प्रसिराटी पुणी थरे गरम हबो आ गरम हेला परे हुए तो आकाशर जन्नटीए मध्य तोर मिठा गीत गाइबा सुनिबो मु भी सुनिबी रक्त भी वाइबो किंतु गोलाप फुटिबा पई हेले तो हृदयर रक्त दरकार एंड ऑल यू नो दैट समस्त जानि चंती ए दुनिया रे देहर रक्त टू कलिजार रक्तर रंगटी अलगा अब नाइटिंगेल मध्य सते बडे बुझी नहीं थिला सतरे कोन जीवन कोन प्रेम रे दबा पाई पड़े कोन प्रेमटा कोन एते महान हेई जाई छि जे जीवनर मूल्यटा प्रेम आगरे फिका पड़ी जाय सब कथा को बुझी सारिला परे ये युव छात्रर प्रेमर संपर्क को सफल करैबा पाई राति रे ओडिया सी छाती लगेई देइथिला सेई शक्त मुनिया धारुआ गोलाप गछर कंटारे बही जाइथिला रक्त कांदे कांदे गोलापर गछ पाइथिला ओ लिटिल नाइटिंगेल प्रेस क्लोजर अरे आउटी के चापी दे और द डे विल कम द रोज इज नॉट फिनिश्ड सकाळर सूरजटा उई गला ना।